तेरो बेटी दिल के हर दर्द ना सहाता जाने कैसे भाग तो लिखल में विधाता तेरो बेटी दिल के दर्द ना सहाता तेरो बेटी दिल के दर्द ना सहाता जाने कैसे भाग तो लिखल विधाता जाने कैसे भाग तो लिखल विधाता तेरो बेटी दिल के दर्द ना सहाता तेरो बेटी दिल के दर्द ना सहाता जाने कैसे भाग तोर लिखल विधाता जाने कैसे भाग तोर लिखल विधाता तेरो बेटी तोरा रोला ढोला कुछ नहीं के बेटी अब तोरा क्या कर सकीला हम ना जानत रहे कलयुग में भी मामा कौन से अवतार हुई बा बेटी तोर बाप मान सिंह कौन सा शरीफ के औलाद ए गंगा माता हमारा के माफ करियो एकरा में हम कोनो गलती नहीं के हम तो खाली नीमक खइला के शरीर निभावत बानी भाई क्या हुआ भाई तू क्या हुआ दिमाग खराब हो गया इंसान हो गई शैतान ये बच्ची के गंगा जी में डलिया ना तो काम बिगड़ जाएंगे अरे अरे ऐसे काहे कहता रहो तू क्या हुआ हमार तो नाम काका पड़ेला लेकिन तू के हो देखला से शैतान लागत हो तबे ना अपना बहुत बच्ची के गंगा जी में चिपकावे खातिर ले आवत रहो भला ऐसो आदमी होला काका जी सच मानी तो हमहू कसाई ना होई बाकी एगो कसाई के नौकर जरूर बने जोने लड़की के बाप बा लोटर तू अपन फर्ज पूरा कर लिहल अब हमरो एगो बात सुनो अब ए बच्ची के हमरा के हवाले कर दो हम एकरा के पोस पाल के बियाह शादी कर दे एकर शादी बियाह कर दे ए बच्ची के जान लिहला से तारा बाप के सिवा और कुछ ना मिले ना बाबा ना अगर हमारा मालिक के पता चल जाई तो हमारा मालिक हमके जियते मुआ दिया हमारा बाल बच्चा के दांत देखे वाला केहू ना रह जाई लोटर ये बात हम केहू के ना बताई ये सिर्फ हमारा तारा बीच में रही कबो केहू के पता ना चली कि बच्ची के कैसन हिया के कर हिया काका जी अब हमारी इज्जत रौरे हाथ में बस कितने जानी आनहर गाय धर्म रखवार अच्छा अब हम चलत नहीं चुप रह आज हम तारा के अपना कलेजा के टुकड़ा बना के रखो बुचिया और हम तार बाप बन के तारा के पोसो तारा कबो माई बाबू के कमी ना खली
तब तहरा के कबो ये एहसास ना होई कि तू बिना महतारी बात पे बाड़ू। आज से हम तहरा के गंगिया बेटी कह के बुलाई। काहे से कि तू हमके गंगा जी के यहाँ से मिलल बाड़ू। आज से तू काका के बेटी बन गई।